कुर्सी की बात नहीं हो भाई दोस्तों, पुराणी कुर्सी द्यांगा अर नई कुर्सी ल्यांगा। ये तो कोन्या, ये तो मन्ने दिल की कोन लागे। बदले में द्यांगा तने बाबा जी को टल्लू। राम राम जी सारा ने, एक और नए व्लॉग में स्वागत है। उम्मीद है तम सारा ठीक होगा। दोस्तों, बहुत मजा आ गया भाई दोस्तों। बस व्लॉग शुरू करिए ना। मैं बताऊंगी, तू ना बुला, बताओ, तने सुना दूंगी। रुक जा। राम राम भाई सारा ने मेरी तरफ से। ये आज न्यू हाथ लगाए से जी, न्यू रुक जा जी, के करे। एक्सरसाइज। एक्सरसाइज मार ली भाई घणी, डम्बल ठा लिया चौधरी बन की। अरे वे 14 चौड़ा आ गई, क्यों तन राम राम भाई सारा ने। ना, इतनी कोन करी। तो? करी तो नॉर्मल थी। हाँ। फिर वो के है, जितनी भी एक्सरसाइज करा ना, जै जै पार्ट की, वो पार्ट दुखेगो एक बार। जिस तरह काल परसों दुख्यो। तो तै हाथा थी मारी है? ना। तो? सारी नहीं करी, हाथा ही थोड़ी ज्यादा लग गई फोम फोम में। अच्छा। फोम में फोम आ गई, मकान नाम दाब ले। जॉइंट कोन गए? जो जॉइंट है, यो जॉइंट दुखा है दोनों। यो मतलब हाथ बखत उठ के ताता पाणी वाली वा बोतल कोनी के, बाग सेकण वाली। हाँ, सेकण ला रहे वो क्यों, के भाई तारा ये मैं कह दूंगी, तावन डम्बल ठाणा ते तो नहीं उठे था। ना, वो क्यों कोन था? तो? वहाँ दुख है तो कोई भी हो। इतना ठाणा जरूरी कोई नहीं हो भाई। एक दिन ठाओगे यो, आधा पौना घंटा लाग्यो रहे म्हारा उड़े भीतर बड़्यो। फू फा। फू फा। काना में दाबली वे लीड, दो दिन फिर ठावे कोनी। तो भाई आज म्हारी माँ बेटा की आँख्या में बहुत सो सुधार है। तमी म्हारी खूब दवा करी है। दवा नहीं, दुआ। दवा करी है। दुआ करी है भाई, दवा करी है भाई, म्हारी खूब करी तम की बेबी करो कब म्हारे आंटी की। इतना जाडो कोनी जितना था ये टोपी टापी ओढ़ी। हाँ भाई, सही लगे। मैंने तो, मन नहीं याद है। जाडो आवे है। यो देखिए गानी भाई। सुन। कोट की सो, टोपी की सी। भाई, तो फैशन साइड में है और नहीं फिर नासा सुड़ सुड़ होंदी अंडे की। अरे तो एक कोट की टोपी है। कड़े जो मिले, पड़ी कड़े। जो मिले वो पहन लियो। जाडो दूर बात यह है, सिर पर टोपी ओढ़ दो, मस्त बात थी। सिर पर टोपी ओढ़ दो, पाया में बूट पहन लो, जाडो को लगे। और मैं काट लूंगी भाई, तातो पानी ले। मैं तो बता, बात और बुला दी, मेरे तो बात याद कोई बात नहीं, फिर आ जाएगी। ये दुख लगन आ रहे। देखो भाई, म्हारे ने खड़के में ने, या चीज लिकड़ी यार, खड़ में नहीं, बिंदोला में। बिंदोला में। सवेरे सवेरे म्हारे सारा टेंशन होगी। या थैली सी लिकड़ी, एक हम यो लाल लाल लिकड़ियो। भाई, यो के सौदो है भाई? ए भाई, यो चाट काट की छोड़े। यो भाई, रात में मेरी माँ ने जल्दी जल्दी में देख्यो हाथ कोनी, यो बिनोला भेज दिया। और बिनोला का भाई, या पाउच भेज दी। अरे पाउच पाड़ेड़ी है पहली कहेंगी। या मैं बिंदोला देख चमका ले। और मैं आ गयो भैया थैली सवेरे पहले देखी ना जी, ये बिंदोला इतना कर रंद रिया, लाल लाल रे। जी कोन करियो भाई, मैं न गेर न कदे मो जहर जार हो। कार्रवाई करो, अपनी काम संभालो। कार्रवाई यह है भाई दोस्तों, आज को व्लॉग पूरो बनाओ प्रदीप। ठीक है, कैमरो यो पकड़ो, कैमरो आपने कोन चलाओ। कैमरो कोन पकड़ो? सवेरे सवेरे हाथ थोड़ा ना, सवेरे सवेरे कोनी। म्हारे तो एक का किवे न किवे होयो रहे। काल थोड़ी थोड़ी मेरे दिक्कत होने लगी थी, परसों करी थी मैं, परसों सवेरे। काल मेरे थोड़ी थोड़ी दिक्कत हुई, पर रात ने मेरे मन बेरो पाटे हो, हाथ कोन सीधा हूँ भाई। ये तो भी दिक्कत है। चलो भाई, वहाँ पर व्लॉग बना। कामल उड़ाउन ने मन्ने बुलाई ले गयो, का माँ मन्ने कामल ना, मैं कामल सामटे करूँ हमेशा उठ के, मैं तो कामल कोन सामटे को आज। हाँ। मैं तो न्यू ठाए ना कामल को बोझ लग गयो, मैंने कुछ तो मुंडर में धर के आए हूँ। दिल्ली तो चलो सदवी जब एक कामल करवाई लाए थो, मैं तो यो लेटरिन उड़े बाद में हेलो मारे मन्ने। मैं माँ ने बताई थी यार। माँ ने बताई थी, मैं फ्रेश होने गए ना माँ। या बता दी। मैं बोले, वो मुश्किल तो हाथ धो के। बोले, कौन था? सही कौन था? हाथ जाग नहीं गया ना। सही कौन धोया मुझको? ना धोया सही। मुश्किल तो धोया। वाइपर खराब हो जाए ना, ये शीशो साफ को नहीं है अगर। तो इब के करेगी माँ? इब काढूंगी घी। चाल मन्ने व्लॉग बनानो हाल। आज तू न्यू कह, के मन्ने चाय प्या दे, चाय प्या दे, न्यू कह नहाऊंगो, तो नहा लिए। और देखो भाई, हंसी मजाक की सो बात है, फैशन फाशन थोड़ो सो कम करियो, शुरू को जाडो है, आंधी आन की मिले ने, वो मेली तरिया ओढ़ लियो, या सवेरे सवेरे घंटा एक को काम हो, घंटा एक बाद में चाहे फैशन में आ जियो, क्योंकि ये मैं नहाया धोई करूंगा, उसके बाद में चाहे पूरा दिन क्यूकर हांड लियो, लेकिन सवेरे सवेरे अगर मैं ओढ़ा पैरी नहीं करी ना, तो फिर 5-6 दिन बिल्कुल खराब हो जाएगा और शरीर को मार जाओ दिल लो, तो हूँ तो अच्छो है। शॉल वोल, कंबल कांबल, जाए की टोपी टापी मिले, ओढ़ की पैर की ने रेडी हो जाओ। इब अपना घी कर रहे हैं क्या? सब ही अपने तो मतलब बेचण वाला तो कोनी है? बेचां कोनी भाई। इब अपनो अपनो काम चल रहा है। भाई, म्हारी भैंस इब का चाट चूट कम खास है, तो म्हारे घर को काम चल रहा। घर को चल रहा म्हारा सुथरो, मोल कोनी लेणू पड़े, बेचण वालो घी कोनी भाई। ये चूटियो घी है दोस्तों, अरे चूटियो घी ले, बोले यार कहीं लूणी भी एक दिन कोई तणु आवे से भाई, यो काल काल को। यो आ गयो भाई गौशाला ते ट्रैक्टर, और न्यू जाया करे म्हारे गांव में हर घर ते रोटी। आज फिर कोई नाज, यो आपने रात की जगह आले वो नाज पड़े है, वही बहन दान कर, गेर दूं के? गेर दूं? ले भाई। तो भाई दोस्तों, नहा धो के हो गया रेडी, और इतने दिखाई थी वे तो हमने गेहूं, तो हमने बेरो है उस दिन पार्थ को जो राती जो करे थे पार्थ के नाम को, उस दिन जो गेहूं लेके आया था, वो न्यू कहा था कि गौशाला में दे देंगा, तो वह आज गौशाला में सौंप दी है। और इस तरह म्हारे गाम में पूरे में चक्कर मारया करें ट्रैक्टर लेके। और जै कभी नाज पात है या फिर रात की रोटी बच जाए है, जो भी एक्स्ट्रा सामान है जो गऊआं ने दियो जा सके, और किसी कारणवश गौशाला तक कोन जा सके, क्योंकि सारो गाम तो एक सवेरे सवेरे गौशाला में कोन जा सके, तो या एक सेवा देण लाग रहे हैं गौशाला वाला, एक राउंड मार की या प्रक्रिया करती है। तो इब बना ली मेरी माँ चाय, इब चाय पीवां, बढ़िया लागे गामड़ी। और इब जाडो भी कम हो जाए है टाइम के बाद में, फिलहाल नहाया धोई करे बाद में और भी मजो आ जाए भाई, शरीर खुल जाए। कोई न्यू जाणै को इतना दिन फिर क्यों दी भाई, म्हारी आँख खराब हो रही थी, हम बारणे कोन लिकड़िया, गाड़ी म्हारे बारणा के आगे रोज आंदी, मूड सो ए कोन बण्यो। मूड सो भी कोन बण्यो, और वो क्यों ध्यान में रहे इस तरह ध्यान में वो भीतर बड़ता जी दिख्या करदा वो ये बढ़िया आँखां ना दाणा पड़्या सै किमे आपका प्रॉब्लम हो रहा है भाई बेटा जी, कोनी कहीं की बात याद रही करे। चलो, ये माड़ा सा तो माँ बेटा माड़ा माड़ा ठीक होया भाई, भगवान की दया तै। ये माँ भी ठीक हो गया तो कोई जो पहली व्लॉग बनाएगा तो वे हाथ तुड़वा के बैठ गया। तो बोतल के टूट्यो है 2 दिन में। यही एक्सरसाइज मन्ने भी शुरू करनी पड़ेगी भाई, मैं करूँ यार। फिर यही बात सै भाई, मेरी वाली बात सै, आँखें भी सारो लेट हो गए सौदो करांगा। ये आज भी मेरे तो थोड़ो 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 जालो आवे है। पहला सुख निरोगी काया, सही कही थी भाई घणी। और कितू? निरोगी काया बिना कुछ नहीं बने। मजो कोनी आवे। मजो कोनी आंदो, न्यू बस धक्के की न्यू करदा भाई, राम राम। पंडो सो छुटा लेंदा। या तो जमा सही थे, मैं पुरानी कुर्सी द्यो, नई कुर्सी ल्यो, वा स्कीम सुनी है ने, वो स्कीम के हिसाब से चलो। और सुन दे भाई दोस्तों, यो आ जाए सरबर। सरबर, राम राम कर दे। राम राम भाई। हाँ। सरबर, तावी कई बार कमेंट न्यू कर दो, सरबर बहुत बोल रहा है, बहुत बोल रहा है। सरबर न्यू बोल रहा है, सरबर की बहू बहुत कम बोल रहा है, तो उनका पति कोई आप बोल रहे हैं। कुर्सी की बात न्यू है भाई दोस्तों, पुरानी कुर्सी द्यांगा और नई कुर्सी ल्यांगा। ये तो कोन है, ये तो मन्ने दिल की कोन लगे। बताओ। तो सही लगी मन्ने। कुर्सी द्यांगा, 100 रुपया भी ऊपर कोन दूं, कुर्सी बढ़िया। नई कुर्सी देण लारी। कोनी भाई, सरबर मेरे कानी बोल दी ये। सरबर कानी बोली के? बोल लो, यो कानी बोलो जी बात बनेगी। हाँ। सरबर का कानी बोली तो की बात बने है? सरबर कह रहा हूँ, सरबर तो हाँ भर की चली जाए हैं। तू बैठ के देख मां सच्ची एक कुर्सी पे काढ के, तेरी समस्या थी, मैं खा कह के मैं फंस ना जा कदे, कदे फिर काढनी पड़े तन्ने। हाँ, 250। बैठ के देख। देख रे, मेरे बैठे तो टूटे आते टूट जाए, आगी होगी। आन ना तो की आंटती है। ये बदल दिए रे। ना, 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 ये मशीन का निशान ना, ये तो मशीन को निशान है। सारियां बह गए। अच्छा, मैं टूट रही है। ये और देखा के। और बैठ के, वो थोड़ी यार, ये खुली खुली महसूस करेगी खुद ने। कौन सी? अरे भाई, ये थोड़ी चौड़ी है। कुर्सी दोनों बढ़िया सही लगे। ये सुथरी। ये डिजाइन में बढ़िया लागे, बस डिजाइन में धरी हुई सुथरी लागे। चार कुर्सी द्यांगा, चार कुर्सी ल्यांगा, बदले में ऊपर एक कुर्सी का। बदले में द्यांगा तने बाबा जी को टल्लू। भाई ने चाय पियाऊंगा स्वाद सी गुड़ की। कोनी भाई? कोनी क्यों रे यार? ले ले फिर। ना रे, बाबा जी को टल्लू कोन दे भाई छोरे ने। हिसाब करा। हाँ, हिसाब करा, न्यू ना कहियो। आंटी, ये क्या करे सवेरे पहली गरीब से थी। 11:30 टाइम हो गयो भाई दोस्तों, खाना खुना बन के हो गयो है तैयार। आज बहुत टेस्टी चीज बना रखी है मेरी माँ, कुंडी की मिर्च, प्याज, दर्द है, न्यू कोनी उठे। बस की? की चटनी, प्याज टमाटर की चटनी है भाई दोस्तों। ये देखो, आपकी गाल लिए से सलाद सूद डाल लिए से, प्याज की चटनी, प्याज, कच्चा प्याज वो भूल गयो मैं। सही। फिर ये चटनी ले कोनी। ले, मेरे को करिए। अध किलो दही। एन ब्लॉग ने बंद करके मैंने सब्जी खाते। ऊपर ना करिए। ऊपर न्यू तो कर दूंगा, आड़ तो न्यू लिया हूँ, कोई दिक्कत कोनी। फिर? दिक्कत है कि हाथ सीधो कोनी होवे, ए तो आगे। कोई बात नहीं। सीधो कोनी होवे? सीधो को, न्यू कोई दिक्कत कोनी, न्यू तो देखे, और तो उसमें तो कोनी ऊपर। ठीक है, कर दो। अरे यो आगे, आड़ तो सीधो कोनी होवे, ये दिक्कत ये है डबल बस। ठा, हाँ, डबल ऊपर ठा। तो कोनी हो, सीधो के कोनी होवे? ये न्यू कोनी करना, होवे, डबल हाँ, ठा। न्यू कोनी होवे। न्यू करना, यो डबल न्यू ठा। कोनी होवे, हाँ। ये ला दिया भाई रोटी खाण ने, राम लक्ष्मण। मामे साहब भाई राम लक्ष्मण। अच्छा। ठीक। कण कण का राम लक्ष्मण से ये यो कैमरो बंद कर दी जी, लड़ेगा। ना भाई। को लड़ोगे? लड़ाई अपनी कद हुई थी लास्ट? कल शाम में हुई थी के? हाँ। 2:30 बज गया भाई, चा को टेम हो गया, 3 बजे, 2:30 बजे बना लिया हम ही तो। इब सी सोवा साई में तो को करूँ, 2-3 दिन हो गया भाई, आँखें दुखी जी तो दवाई घाल की सो जांदी। अरे इब कोनी नींद आवे भाई दिन दिन में। तो प्रदीप सो की उठ लियो, मैं बना लिया वहाँ बेटा ही चाय। प्रदीप बेर ने भाई के कोरियर ले आयो से, यो कोरियर लेने जा रहे थे भाई। मैं कोरियर माँ, मैं बहुत दुखी हो रही हूँ कोरियर बिना। यो है चार्जर। अच्छे, है बिना तो सच्ची कहता कईयां दुखी करा कैसे? बहुत दुखी हो रही हूँ। ये चार्जर तेरे मेरो कै रुपया हुआ है? मेरो से। कै रुपया हो? 3-4 हजार को। बता दियो तो लड़ाई हो जाएगी ना, हम तो रहनी थे। हाँ, 3-4 हजार तो भी ज्यादा को। 7,500 रुपया हो। ओहो। दिखा दूं तुम्हें। यो के चार्जर है यो भाई? फोन को और लैपटॉप को दोनों को है। हाँ, मेरे में सुनी थी, प्रिंस को ल्यायो तो तीन को ल्यायो, तीन को ल्यायो। वो फोन को हो तो लैपटॉप चार्ज बहुत ऐसा हो है। और मैंने दुखी हो गए थे जमा ही। तो यो आईफोन को है माँ, मैकबुक और आईफोन एक ही कंपनी हो। भाई, बेरो कोनी, अंधो पीसो खराब करे, अंधो पीसो। और यो है 96 वोट को। यो जो है ना, यो लोगो आ जाए ना, वो चीज को रेट अपना आप ही बढ़ जाए। को लोगो जाणा ना भाई, को गोगो जाणा। 200 को आ जाए, 150 को आ जाए, इसो चार्जर ले करा हम तो। पैकिंग इसी दिए जानी, 250 रुपया चार्जर से। चा पी लिया भाई। 4:30-5 के आसपास को टेम हो गयो भाई दोस्तों। मैं माँ दूध दाध काढ़ के दूध दाध ओस दियो है, गरम धर दियो है। मैं माँ बाप को काम लाग रही है, मैं भी तमने किमी न किमी घुमा फिरा लूँ। फिरा ले रे बेचारा ने। तमने एक चीज दिखानी भूल गया भाई दोस्तों। आपा तो घरा छोटी सी चीज ले आवा भी दिखा दिया। हाँ, तो इतनी महंगी चीज भी दिखाना जरूरी है। चीज महंगी कोनी, लेकिन उका महत्व घल रहे हो ना, वो बहुत महंगो है। यो देखो भाई, जो ट्रैक्टर ट्रैक्टर रखा है ना, उनके काम की चीज है। यो ड्रम लाया था मैं, 700 रुपया लाया था, 900 रुपया लाया था, 600 लाया था, अब शायद 700 रुपया लाया था यो ड्रम। और एक है पूरो भरियो हो यो डीजल को, यो 20,000 के आसपास को भरियो हो, वो अलग बात चले तेल की। लेकिन यो ड्रम न्यू लिया है कि रोज रोज तेल को ल्याणो पड़े मार, जो पड़ोसी का है ना, मैं तेल लिया करा और उड़ते जावा और टाइम भी खपत हुआ है और साथ में क्या लगे, तेल भी लगे। तो एंग में की है कि यो जो अड़ दिख रखी है, इन खोल की और या चीज है कि मैं लगा दियांगा। एक दिन तो हमने पहले भी दिखाई थी और इन घुमाए तो तेल लिक्विड जाओ भाई, ट्रैक्टर रखे उन्हें मेरे समझाने की जरूरत कोनी। और यो ड्रम पहले थो, ए ड्रम में क्या है कि यो फिट को नहीं आया कर दो, सही सेट को नहीं आया कर दो, तो एन कर दियो ये बाबा। देसी जो आप बेचांगा ना गेहूँ, उनके दवाई खातर तैयार करांगा इन्हें। यानी कि लासी लूसी गिर देंगा, कोई नींबू नांबू गिर देंगा, ये चीज गिरांगा एक में। अरे मैं माँ संचिता नीलो मान लग रही है, केले ही खड़ी है। एक और बिच्छू बूटी दियो है का, और सुतरा खिलेगा। हाँ? और सुतरा खिलेगा का। के सही हो? बताऊंगे, ये बिच्छू बूटी से ने, हाँ का बहुत सुतरा फूल खिलेगा। बिच्छू बूटी मांगा तो क्यों? हाँ। बिच्छू बूटी लगाऊंगा। तो कुरड़ी पर तो पाड़ दी थी, हाँ। पर इनसे कुरड़ी पर तो ठाकी लेके दी, ये मेरी याद आई, हमको लगा रखी थी क्या पिया। और सबसे जरूरी बात भाई, या चांदनी, ये ब्याह वाली है। कितना दिन में ब्याह होगी? 1.5 महीनों से। 1.5 महीनों से री की आगे की बात बताओगी मेरी माँ। आगे ही न्यू से भाई, ये बहन हमें काट दी बेचनी। 1.5 महीनों ब्याह को सा कोई पहली ले जागो ने, तो पहली दे देंगा, कोई ब्याह बाद में ले जागो तो ब्याह बाद में दे देंगा। हो सके तो पहली बेचण की सलाह से भाई। थड़ से के गए? हम तो एक चार साड़ियाँ दिखा दी। कभी ना थड़ की है। सूधी गोली है। या देख लो भाई, तुरते ओकमण लागी कोनी, माड़ी माड़ी ओकमण लागी है भाई। अरे भाई, 2 दिन है, नुहाई कोनी से, नुहा के न सुतरी बना देने। तो बेचनी काट दी है भाई दोस्तों। बेचनी काट दी। ब्याह बाद में दाम ज्यादा, अरे थोड़ा कम। बहुत सब ने बेरो से। बेचनी न्यू काट दी कि मेरी माँ ने है ना, ऐस्ते ऐस्ते मम्मी काम छुड़वा हाँ, क्योंकि मेरी माँ को थोड़ा सा काम छोड़े बाद में थोड़ा गोड्डा मेरा टकना और ये गोड्डा दुखना आराम हो गया भाई। और म्हारा या भैंस काफी है, उस तरह म्हाने या बेचनी है, हाँ। क्योंकि या अणबसी में ली थी हमी, तो ये म्हारे या काम चला दे है, तो ये हमारे कोई काम की कोनी। ये बेटा पर न्यू कहे, "तू जाडे में क्यों दुख पावे?" आगे आगे जाडो आवे है, फिर दिक्कत होई खड़ी होवे। तो भाई, आगला टब्बर न्यू कहे, "क्यों दुख पावे?" तो आप ही माड़ा मोटी कम रकम में बेच देंगा भाई। हाँ, एक और चीज दिखा दूं भाई, तमने दिखाने लगे तो यो देखो तम कमरो म्हारो, ये मम्मी एक कमरे ने इस तरह काम चला रखे हो, पूर दाब दाब की आड़े के। यह एक त्रेड़ आ गई पूरी की पूरी, क्योंकि यहाँ की नीम की जो है वह जमाई कोनी करी भाई अच्छी तरह दुरमुस्ते। और अरे खड्डो थो बेटा, तीन ट्राली माटी नरम रह गई जगह, और बारिश हुई ना जदी या जगह, या दीवार है वह नीचे खिसक गई। खिसक गई भाई। और या रह गई ऊपर, तो ये के ऊपर या दीवार से नहीं अटक रही है, कोई काम नहीं, ये इतनी नीची दीवार आ गई, देखो तो। हाँ। 4:15 को टेम हो गया भाई दोस्तों, अरे नहाए हूँ मैं तो, अब नहा नू के हाथ में कि आराम आए है, पूरी देही में आराम आए है जी, हाथ में आराम आ गयो। ज्यादा कोनी, मतलब 20% न्यू, मतलब चैन सो हो गयो। बनी फिर रात ने सोंगो ने जी ठंड के में यो इतनो करड़ो हो जाएगो, सवेरे ताई फिर सेम सिचुएशन पाओगी की दिक्कत है या। इब मैं थाने एक बार खेत में घुमा ल्यूं, थाने सिरसम दिखा ल्यूं, थाने जुन से किल्ले में आपां ऑर्गेनिक गेहूं बाई है, गेहूं दिखा ल्यूं। एक दो सामान पड़े हैं अपने खेत वाला कमरे में, सामान ठा ल्यूं, तो इस तरह छोटा मोटा काम करे हूं मैं। जाया हूं कि मैं? चलो, थोड़ो घुमाई फिराई भी हो जी, शाम को टाइम है। चलो, बताओ, ल्या दूं मैं, किम ल्याणा हो? लो भाई दोस्तों, आ गए मैं खेत में और मेरे बाबू लाग रहे खड़े डोली बांधने। ये काम भाई, डोली बांध जा, कणक बांधी, तो देसी कणक बांधी है मैं, ये संभालनी कोनी पड़े, टूटे कोनी, तो मजबूत बांध जा काटे। क्योंकि ये तो डोली दिखना रही था नहीं नीचे, या मजबूत बांधनी पड़े है, जिते के में पानी चाले ना, वो खुल्लो पानी लागेगो, तो उनकी वजह से के है टूट ना जाए। कई बार मूसा मासा मोरो भी कर दे हैं, तो वो कारण एक वो ट्रैक्टर ते बांध के और फिर दूसरे ए ते बांधनी पड़े है, एन सबरगत तो कहे करे भाई, थम के कहो करो, कमेंट में बताइयो। इब वीडियो ने देखी कई न्यू कहंगा, थम थारे बाबू ने खेत में काम कोन कराओ। क्यां कोन करा बाबू? काम के है, जोटा जोटा बांध के काम ही कोनी बे, पानी लगाणो है, मजदूर लगाओ आप, मैं ट्रैक्टर देखूं। तो लगभग अपनो काम है ना, वो मजदूरी तो है करे, मेरे बाबू जो काम करना रहे ना, वो आपको मतलब है हिसाब तै करना रहे हो भाई, आपकी देही ठीक रहे, शाम ने रोटी बढ़िया लगे और बढ़िया आवे। नींद बढ़िया आवे, कोई बीमारी शरीर में ना आवे। अरे पहले तो ठाली तरह जाऊंगा तो बेडशीट पर पलट पलट के बाद बेड़ी बना दूं, ये गंदी सो हूँ, बेडशीट हल्ला ही कोनी। देखिया, तो कारण यो है कि वा बिछी बिछाई उसी पावा। हाँ, खेत में खुद ते थोड़ो बहुत काम करने को मतलब यो है कि एक तो शरीर बढ़िया रहे, भूख बढ़िया लगे, थोड़ो बहुत देही में पसीनो आवे, कोई बीमारी कोन लगे। जिस तरह 2 दिन ठाली रह जाओ, पेट में गैस हो जाए, रोटी अच्छी कोन लगे भाई। जिस तरह मेरी माँ के सिर दुखण लाग जाए है, बुखार चढ़ जाए है, गोड्डा में दर्द हो जाए है, मेरे बाबू को कदे कोनी हो भाई, जब फिट रहे है। 2-4 घंटा काम कर जाने खेत में सबसे बढ़िया हो। हाँ, यो जो किल्लो है भाई दोस्तों अपनो, यो जो दिखण ला रहे हो आड़ तै लेके आड़ तक, जै में गेहूं उग री कोनी, तो ए में, हाँ, वाई ऑर्गेनिक गेहूं, बंसी और सोना मोती बिजवाई है। 7-8 रूणिया में अपने सोना मोती होगी और तीन रूणिया में बंसी होगी। और बाकी अण किल्ला में है सिरसम, आड़े भी सिरसम, आगे भी सिरसम, और ए तै परने 1 किल्लो है, उम भी सिरसम, सिरसम ही सिरसम कर राखी काले। और गेहूं और भी है 2 किल्ला में, थोड़ा सा अलग साइड में पड़े हैं, दूसरो रास्तो हुण को। तो बात है या। तो यह है भाई अपनी सिरसों, सरसों जो इबे छोटी छोटी है, मतलब 5-6 इंच ते भी ज़्यादा होगी है, मतलब 8-9 इंच को साइज हो गया है को। और ये खेत की शाम, कितना अच्छा सूरज दिखाई दे रहा है, कितना प्यारा सूरज दिखाई दे रहा है, एक नंबर। आड़े बहुत शांति है भाई, जम्मा बिल्कुल शांत माहौल, कोई रोलो रब्बो नहीं, कुछ नहीं, बस कबूतर, चिड़िया, पक्षियों की आवाज़, शांति, हल्की हल्की हवा। वाह भाई वाह। चलो भाई दोस्तों, चलते हैं घर पे। मम्मी, तोरी मिली है भाई, तोरी के अलावा कुछ खास सब्जी थी नहीं। चिकोतरा था, बिकोतरा था, ऐसी ऐसी सब्जियां थी तो मैं लाया नहीं। हरी सब्जी खाओगे तो एक नंबर हो जाओगे। पकड़ना, पकड़ना। तोरी तो कोई खा के राजी कोनी, तोरी। बिल्कुल, मैं हूँ यार। तो भाई दोस्तों, शाम हो गई है और ये निमा करण ला री सब्जी की तैयारी है, त्योरी ले आया है भाई। हरी सब्जी खाओ, रोटी मजा उड़ाओ भाई। बात यह है, हमारा प्रदीप न्यू कह, मैंने तो कहा त्योरी की सब्जी चाले कोनी, मेरे तो घिया की सब्जी चाले कोनी। तो भाई बेटा न्यू तो हफ्ते में 2 दिन है ना हरी सब्जी खाओ। वैसे रूटीन क्या है घर में? रूटीन हो है हर रोज तो शाम ने दाल बनाओ, बीच में कदे कदे सब्जी बना लियो। यो नी बोलो मैं कोन खाऊं, मने स्वाद कोन लागे। हर रोज की बात यह है भाई, म्हारे घर का मूंग से, लोग शहरां में मूंग मोल ले ले दाल बना, अपने मूंग की दाल म्हारे कदे देगची में कोन गेरा, हम खाए कोनी म्हारा मूंग की दाल। खा के कोनी, मैं तो राजी खाऊं दाल भाई। यो रो पूछ ले। दाल खुआ दे चाहे रोज बने, मेरे कोई तकलीफ कोनी। 50 बार तावली तावली मूंग की दाल, मूंग की दाल, मूंग की दाल कही वहाँ। मूंग की दाल, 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 माखन की भी एक बारी। बना दी सब्जी, दिखा। बना दी भाई। खोलना जरा इसको। खुला जवाब। हाँ, खुशबू आनी आई भाई, जबरदस्त, एक नंबर की। लहसुन, लहसुन के लिए फुल ठोक दियो। लहसुन बिना मैं सब्जी कोन बनाऊं। अच्छा, अच्छा, तो ये गर्म पानी करे भाई, क्योंकि आटो लगाना है और चूल्हे पे बनेगी रोटी। तो भाई दोस्तों, आज की तो होगी है रात, बिल्कुल अंधेरो, और रोटियां समाधान कर लियो मेरी माँ। इब वे कोन करे माँ, तू कई जो चार मेल को जो आटो है करे, वो अपने आटो में देखियो ना, नहीं पड़ियो है ने। सारो काम पड़ियो है। पहले तो मैं ना ने कोनी बता रखे थो, फिर मैं ना का छोर हो गयो, काम में भी चल गई, फिर आँख्यां भी चला ली, इब करांगा। सवेरे तो चलो मान लिया आप बाजरे की रोटी खाण लगे, लेकिन शाम वालो आटो चला बाजरे के रोज खावा सां पी। लगभग खावे हैं बाबा, 3-4 दिन हो गया लगातार खांदी आने। वो मिला के छोड़ांगा, बाल्टी भर लियांगा। किमी तो किमी कम जागो हो चून अपने गेहूं वालो। वाह, हो रही है, एक बार मिलाणू शुरू कर देगा ने। वो तो कट्ठो मिलाया कर तू। ना, मैं मिला के बाल्टी भर दिए करूँ। हाँ, तो फिर? हाँ। करा फिर तड़के? तड़का कर लियांगा। मक्का को पड़े है, बाजरा को है, गेहूं को है, हाँ। और क्या मिलाया रहे? चना को। बेसो चून है? चनो को नहीं, चना को चून को नहीं। पीसनो पड़ो। जिदे तो चाकी चलाए कई दिन हो गए वहाँ। चाकी तो चलाई कोन से है? अब पिसवाया करा उधर पिसवा, वहाँ चाकी चलाए, मतलब आवाज सुनी कई दिन हो गया चाकी की। चाकी चुकी कोन चला, हाँ भाई। तो भाई दोस्तों, एक बार शुरू करी थी मामी, जो पुराना म्हारे तै जुड़ रहे हैं, उनने बेरो है। चार मेल को चून मिला के रोटी खानी शुरू करी थी। मखा कि बीमारी कम जाई, क्योंकि काफ़ी टाइम ते सुनन लग रहे हैं, गेहूं ते कैंसर या फिर हार्ट अटैक की बीमारी जो है, वह ज़्यादा देखी गई है। तो उन चक्कर में मामी चार टाइप को चून जो है, वो इकट्ठो करके उनकी रोटी बनानी शुरू करी थी। लेकिन बीच के में फिर यो तो पार्थ आलो सौदो हो गयो भाई, क्योंकि फिर वा मैना प्रेग्नेंट होगी, तो चक्कर में फिर कदे किमी जमावणा करण लागी मेरी माँ, फिर कदे किमी सिमण लागी। का कमेंट न्यू आया के यो चार मेल को चून मैना ने ठीक कोनी, यो फलाणी चीज को गरम हो सै, धिकड़ी को गरम हो सै भाई, फिर मैंने लिया अपना गिहूं ही खा लिया। वो चक्कर में बंद करे थो कि या फिर तू बिजी होगी थी? ना, बिजी हो जी तो मैं क्या बिजी थी? के और गुदड़ी गादड़ी सिम्या करदी तू भाई, लगातार लाग सी। सिमदी तो। के और तेरे चाच बिजी कोन थी मैं। मैं करे तेरे चाच तो बिजी रही सूं बस मैं एक महीने। एक महीने तो भाई जम्मा बस पूछो ही ना। हाँ, एक महीने तो भाई म्हारो माँ बेटा तेल लिकड़ गयो। तेल के जम्मा, प्रियंका 10 दिन रही थी, 20 दिन रही? प्रियंका 13 दिन रही थी, जिद भी भाई बहुत काम थो, जिद मींह बरस्या करदा रोज ही। हाँ, अरे वा प्रियंका भाई न्यू देखा तो सही टाइम पर रही थी, नहीं बार जमा ए समझ में कोनी आवा सौदो, किमें दिन काट गए तो सही रही। रोज ए मींह बरस्या भाई। हाँ, लेकिन बाकी लगभग जापे के में मेरी माँ और थोड़ो मोटो मामी सारो लगाए है। मेरी माँ तो ज्यादा लिकड़ी लिकड़ी है, वो तो बेरो ही है, लेकिन बहुत टफ सिचुएशन थी भाई वा। मामी सोची हल्का में ले ली थी माँ, क्योंकि प्रियंका को काटे थे मामी जापो, तो प्रियंका जापे म्हाने इतनी दिक्कत कोनी हुई। मेरे ने क्यों? क्योंकि मेरी माँ का है ना, वो टाइम पे हाड गोडा में दर्द कोनी रहा करदो, मेरी माँ में थोड़ी फुर्ती होया करदी, तो भाज भाज के काम कर लिया करदी। और ईब थोड़ी सी दिक्कत हो रही है, क्योंकि तमने बेरो है गोडा में दिक्कत है, कदे हाड गोडा में दिक्कत, सारी उम्र तो वाए बात सै, जवान कोन रहे हो जावे, कदे न कदे तो आज जवाब दे। अपनी आँख्यां में दिक्कत आई जी, कोई काम करवा ले के? के काम? मेरे तो आज मैं वो दिखाऊं थोड़े ने, मैं कहा, एक कुछ नयो सीखण की कोशिश करण ला रहा हूँ मैं। व्लॉग तो एडिट प्रिंस करे ले है, तो मैं कभी नयो सीख लूँ, तो बार बार में आँख्यां में जालो आवे। हाँ। बार बार में न्यू न्यू करनी पड़े, तो न्यू, बात है न्यू भाई। प्रियंका का सोनी होई ना जी, माड़ो माड़ो गोडो दुख्यो थो मेरो। सही बताऊं तो मैं वो गाने की 30 सेकंड ही एडिट कर पाया हूँ, उनके बाद में मैं छिक गयो भाई। क्यों? तीन चार बार मैं नीचे आके आँख धो के गयो, मेरा आँख्यां में ना जो जालो सो आ जाए, मेरे के दोनों के मारे, म्हाने फिर दिखे कोनी किमी, धुंधलो दिखण लाग जाए, जमा न्यू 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 करना पड़ा है, न्यू न्यू करना पड़ा है। मतलब एक अलग टाइप की आँख दुखणी आई भाई, ये मेरी जिंदगी में आज तक इसी आँख दुखणी कोनी आई कदे। वो आँख दुखणी कोन थी भाई, ये या कोई आँख्यां में बीमारी आई थी। के मेरो के सिस्टम दो भाई? तो पहली बचपन में मेरी वो आयड़ी सै। बिल्कुल। तो ले कोनी आयड़ी। ब्लर। हाँ। इब भी म्हारे 3 दिन, 4 दिन हो गया, वा मैना कन फोन करे थो मैं, मैंने मखा यो भाई, आँख तो लाल थी, वे ठीक होगी, लेकिन यो धुंधलो दिखा हमने, यो कै दिन रहेगो? जिद वा न्यू बोली के 3-4 दिन रहेगो यो, तो 3 दिन। मैना ने बूझा भाई, म्हारे मैना की सब तो क्योंकि वा आगे है बात है। भाई, पार्थ ने तो बेचारे ने बोलण को कोन बेरो। एडवांस है ना वा म्हारे तै। हाँ, ये मैना म्हारे तै 4-5 दिन आगे चाले जी, उन बूझा जी, वा न्यू कहेगी, वा क्या न्यू होण लग गयो, तो 2 दिन में न्यू होवेगो। वा तो हो रही है भाई जम्मा ठीक है, आपकी भाण की ब्याह की शॉपिंग करण ला रही है गदड़ गदड़। मैं उनको थमा का कम से कम मार्केट में जाओ जी तो व्लॉग बना ले यार। लेकिन भाई, वा एक बात सै, रुचि नहीं होने फिर वो आदमी ते धक्को करने को कोई फायदो कोनी हुआ। सच्ची बात है, हमने न्यू कह के गई जी कि मैं व्लॉग बनाऊंगी। हाँ, तो ईब उन है ना, इतना सारा सूट खरीद्या है, आपकी ड्रेस तैयार करवाई है मार्केट में जाके, तो उन चीज को आप व्लॉग बना सके थी। लेकिन जब इंटरेस्ट ही नहीं है उन इंसान को, से धक्को करने को कोई फायदो नहीं है, क्योंकि फिर वा खुद ने न्यू लागण लाग जाए, जानी ये कुत्ती वा कड़े कही थी शिकार कोन मारे। हाँ, फिर वो न्यू लागण लाग जाए, जानी ये धक्को करण लाग रहे हैं, और धक्के तो कोई भी काम करवाओगे ना, फिर वो ना तो आगले ने मजो आवे, ना देखणिया ने मजो आवे। फिर उन चक्कर में मैं बोले, मैं कहा, कोई बात ना, तू तेरे भाण का ब्याह में जा रही है, तू एंजॉय कर, तेरे भाण का ब्याह में देखी जाएगी। मामी तीन काफी है, मैं कहा, हमारा चला लिया काम। तो या बात सै भाई दोस्तों, तो ए व्लॉग ने दोस्तों एंड करांगा, हम भी तैयारी तुरी करांगा भाई। सीधी सी बात है, मैं ना, के नाम, तमन्ना का ब्याह की। और इब तो लो आन दो जाए, आज 11 तारीख होगी, बस आए लियो न्यू मान ले। देखा दिखाण मेरी माँ को भाई, कदे तो बन जाए मूड अर कदे किमी कह दे है, मेरे को बहुत रह गयो भाई, म्हारे तो प्रदीप को सासरो। जाणो तो चाहिए माता। ये करूँ। करूँ के? हैं? आण जाण में दिन खपा दूंगी, उड़े बैठण ना तो बारी ही कोई नहीं। दिन को ब्याह है दोस्तों। फिर दिन को तो सब यार, तमने पहले कौन बताई होगी? 2 घंटा जाण का, इतनो ही टेम लागे, छोटा दिन हुए। दिन को ब्याह है तो दिन के ब्याह में न्यू मान ले 4-5, 5 बजे ते फ्री हो जाऊंगा। तो कोशिश, पर आजकल 5 बजे अंधेरो हो जाए है। हाँ। तो फिर 5, 6, 7, 8:30 बजे ते पहुंचो जाओ यार। इतना टाइम 8:30 बजे आके दूध काढो, हैं, रोटी तो के बेरो भाई, अभी रास्ते में खाया आवांगा। रोटी तो के बेरो खाने की जरूरत कोनी, के बेरो मैं घाल ल्याऊंगा इन्ने भी न करके उड़ते ही। होटल बोले आऊंगा रोटियां तो। घाल, होटल पे क्यों ल्याऊंगा? अगला ही सब्जी घाल के ल्याऊंगा तो डब्बा में, आप टिप्पल लेके जाऊंगा, बंदोबस्त करके ल्याऊंगा। ठीक है। और की, आप ऐसी तीसी करिए सौदा की। तो दोस्तों, ये व्लॉग ना पॉइंट करते हैं भाई दोस्तों। हमने बुलाओगा ना, टाइम तो म्हारो टिप्पल ल्यावांगा। सवेरे की भी, शाम की भी। शाम की भी ल्यावांगा। अगर तमने व्लॉग पसंद आयो तो लाइक, चैनल ने सब्सक्राइब, शेयर जरूर करियो दोस्तों। मिलांगा एक और नए व्लॉग के सेती, इतने अपनो और अपने परिवार को रखियो ध्यान। म्हारी तरफ से तमने सारा ने प्यार भरी राम राम भाई दोस्तों। राम राम भाई, सुधा रोटी।